हाँ। गुरु कहला है, नींद मार के जागो रात, सोच विचार के करो बात, आ झाड़ बिछा के बैठो खाट। कहना खटिया जाओ खोटे गिरी पर तो बिछौना फूटो तो नींद नहीं होता, हाँ, तो परेशान घाव होइ छै। घुस भए था। एहि लेली रात के बियाह शादी होइ छै, सब कोइ सुति जेबो तऽ बियाह शादी केना होतै? नींद तऽ मरबे करतौ। आ बात सोची विचारी जे बोलबो ओ अच्छा निकलतै, अच्छा होतै। इएह कहना छै हमरो। ओही लिए हमे टॉर्च लऽ कऽ भोरे जागै छियै, 2 बजे 2:30 बजे जागै छियै आ घुरै छियै। बड़ी दूर नहिए गेलियै, लेकिन जागलो छियै। हमे नींद तऽ मारै छेबे करियै। नींद मारी के जागो रात। तऽ हमे 2 बजे 2:30 बजे जागि जाइ छियै। घुरै लए दूर जाइए के लेलियै, लेकिन हमरा दुआरियो पर बगलमे घुरी के आगुओ होइ छै। सुतै छौ कए बजे? सुतै छियै 11 बजे, 10 बजे, लेकिन हमरा आदते तऽ छै। 3 घंटा मे तोरा नींद पूरी जाइ छै? नींद पूरी जाइ छै। आरो की, रात के कोइ जो हाँक दलियै, हमरो नींद ओते पतला छै, हमे बोली दै छियै कि हँ, हमे छियै। की हाल छै? हाँ। हाँ। की भेलो? कहाँ जाइ छै हो, की बात के हो, बोली दै छियै। तऽ लोगो सबके, छोटका सब बच्चा कहै छै कि 7 बजे तक सुतबो, 8 बजे तक सुतै छै। ओ सब अच्छा नहि होलै। कहिना नहि अच्छा होलै, ओकरा आनंद आबै छै सुतैमे। ओ होलै लसर तोरा- घंटी, ओ लसर घंटी, दिमाग कृपणी कंजूस, एहनो सब होते ओ आदमी जबकि सुतैमे विलम्ब करै छै, अरे जागैमे। आ सुतै छै मन 10 बजे तब आ उठतै फिर 8 बजे दिन के। ओकरा तालुक किरिन ऊपर आबि जेतै तबे ई उठतै। बात ओकरा अच्छा नहि होलै। देखियौ, ओ अपना मनोमे सोचले छै कि अच्छा होलै। की करबै, कोन काम तो करबै? टहले ने हो, तोरा कहतौ कि दादाके नींद नहि आबै छै। दादा डिस्टर्ब करै छै। कोनो बात छै। जेना खटिया नींद उठलियै। हम आते छै। हमे सोचै छै कि दादा बीमार पड़ि गेलै। बीमार पड़ि नींद नहि होइ छै, 2 बजे 3 बजे उठी जाइ छै, घूमै छै, वहाँ जाइ छै। नींद होइ छै, कहिए हमरा आदत छै नहि हुए वला। आदते छै नहि हुए वला। नहि हुए। और हम अपना आपके स्वस्थ समझै छियै। डॉक्टर कहलकै तब की हो, दवाइ नहि मिलै छै। कहलियै डॉक्टरके मन कि हमरो मन? हमरो मन, हाँ। बोलो, हमरा जहाँ मन होतै वहाँ जाके लेबै। लेबै। केना भी लै छौ। तऽ चौसाम दवा लै छौ? चौसाम। मगर डॉक्टर ठीक मुरली है। चौक। हाँ, मुरली चौक छै वहाँ। तऽ जरो पार ने दै छै एलोपैथी? नहि। तब? अंग्रेजीके दवा दै छै, चीनीके। तोरा कथी, तोरा कथी दवा लै छौ? चीनीके। सब दिना खाइ छौ? हँ, यानी खाइ छियै, नहियो खाइ छियै तऽ हम जरियो राखै छियै जरी। कही लियौ डॉक्टर, कही तोहे भरोसा पर हम नहि छियै। जरी एकटा ई खाल भनी दिन भरि तोरा इच्छा नहि कतहु खैली। वएह पत्तर टाइपके छौ की? के अथी। पीला पीला जे होइ छै। नसपाल। नसपात। नसपाल। नसपाल कथी अथी होइ छै? कोनो गाछ होइ छै, ओकरा चल खाद के ई। हाँ, तरीमे बीजो होइ छै ओकरो, उजरो रंगके। देखले नहि छियै, लेकिन आ एगो होइ छै सुगर बादाम। ओहो खाइ छियै, राखै छियै। तऽ ओहि लिए हमे तो कही देलहो ओकरा, तोरे भरोसा खाली हमे नहि छियै। हे बाबा, लड़ गेल नहि खइयो, कुछो जो हो जाए, कुछो होतै, कोन चीज? एके गो रोग छै, ओ होतै तऽ कि सरपट्टे खतम होइतै। आरो कोन रोग? एकरा से बड़ो कोन रोग छै? आरो कोन रोग छै? या मरम कि काल मरम, मरल छेबे करे। छेबे करे। फिकर कथी करबै? ठीक छै।